Hello, hello. Hello, hello. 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 এই মাকোচোন অকণ, ফোনটো লাগিছিলে। হেল্ল', হেল্ল', শুনিছেনে? হেল্ল', শুনিছেনে? হেল্ল', আপোনালোকে শুনিছেনে বাৰু? আপোনালোকে শুনিছে যদি শুনিছে বুলি লিখি দিয়ক না। হয়, আইজ ইনজৰ फेसबुक पेज के माध्यम से মই হিয়া সমবেত सबकोई মোৰ আইৱা আবা सबके, মোৰ भाई बहन सबके, মোৰ बेटा बेटी सबके, सबकोई जोहार जनाई हूँ। आज के जनता विषय मोके दे रहे विषयটা হলে भारतवर्ष के आज़ादी के लड़ाई में आदिवासी शहीद सबके बारे में बताइले। किंतु बात হলে যে 1 घंटा से भी कम समय में सारा भारतवर्ष के सब शहीद के बारे में बतावाता थोड़ा जटिल हो जाए है। এই खातिर मैं शुरुआत में सारा भारतवर्ष के आदिवासी आज़ादी के लड़ाई के शहीद सब के बारे में थोड़ा बतियाई के आसाम के बारे में है बेसी समय खर्चा करबई। सबसे आगे मोर बात शुरू करा के समय में मैं तहनी सबके सामने में राखबई जे भारतवर्ष में आज़ादी के लड़ाई आदिवासी सब शुरू कर रहे कौन साल में? 1800 साल में, 1765 के पीछे है, पीछे शुरू हो जाए। 1791 साल में, 1791 साल में मुंडा सबके একটা বিদ্ৰোহ হৈ যায় হে। এই বিদ্ৰোহ কিন্তু बिरसा मुंडा के उलगुलान के आगे, बहुत आगे। और 1791 साल के यही विद्रोह के अगुवादार रहे विष्णु मानकी। उ सब के पीछे 1798 99 साल में भी मानभूम जिला में एक भूमिज विद्रोह हो रहे। उकर पीछे 1800 साल में भी पालामो में भूखन सिंह के अगुवादारी में सेरो एक विद्रोह हो रहे। उकर पीछे are एक मुंडा विद्रोह हो रहे 1807 साल में। 1819-20 साल में भी मुंडा एक विद्रोह हो रहे। 1832-33 साल में एक कुल विद्रोह हो रहे। बहुत सब विद्रोह हो रहे। কিন্তু उ सबके यही এই জনতা তহনিকে তালিকা বাতালি এই মোৰ নাই লাগে। এটা ৰাঁচী ইউনিভাৰ্চিটিকে প্ৰথম पहिला जन भाइस चांसलर हो रहे, सबसे सारा दुनिया के सबसे बड़ा पंडित डॉक्टर रामदयाल मुंडा के किताब से मैं बाताली। কিন্তু মই থোড়া আৰু বাতিয়াবই যে तिलका माझी जौन भारतवर्ष के आज़ादी के लड़ाई में कौन साल में शुरू कर रहे? 1770 साल में तिलका माझी उकर विद्रोह शुरू कर रहे ब्रिटिश के विरुद्ध में। हमनी ऋतुपर्णा ताती मोर कॉलेज के একজন प्रोफेसरनी भी लगे, मोर बेटी रकम भी लगे। ऋतुपर्णा ताती तर्जमा कर रहे हिंदी से तिलका माझी, बाबा तिलका माझी के बारे में। तिलका माझी একজন শহীদ হয়ে रहे और उकर साथ सारा झारखंड, आज के जनता झारखंड एलाका रहे, पूरा एलाका में एक बहुत बड़ा ब्रिटिश के विरुद्धे विद्रोह हो रहे। उकर साथ साथ हमने रघुनाथ माहातो के बारे में भी बताबोई। सुहार विद्रोह बोला जाए है। সুহাৰকে অৰ্থটা ব্ৰিটিছ বাতালে যে ৰাস্কেল सबके একটা বিদ্ৰোহ। हमनी के सुरेश कुर्मी একটা किताब बनाए रहे सुहार विद्रोह के महानायक रघुनाथ माहातो के बारे में। यही किताब में हमनी देखे के पाली, हमनी प्रकाश कर रही एकलव्य से। यही तिलका माझी के किताब भी हमनी प्रकाश कर रही एकलव्य से और यही किताब में भी हमनी देखे के पाली जे रघुनाथ माहातो भी सुहार विद्रोह के नेता यही देश के स्वाधीनता के खातिर, आज़ादी के खातिर शहीद हो जाए है। कौन साल में? 1778 साल में। माने आसाम में ब्रिटिश आशा के भी आगे के बात है कि 1778 साल में शहीद हो जाए है। तिलका माझी भी 1770 साल में अपन विद्रोह शुरू कर ले, 1784 साल में शहीद हो गए। यही रकम सारा भारतवर्ष में आदिवासी सब, खास करके आसाम के चाह के बागान के मजदूर सब के आज़ादी सब केतना विद्रोह करले। একটা নাইখ, দুইটা নাইখ, এক ডজন নাইখ, হাজাৰ হাজাৰ বিদ্ৰোহ কৰি ৰহে, হাজাৰ হাজাৰ আদমি মন শহীদ হৈ रहे। उकर पीछे बहुत बड़ा विद्रोह जनता हो रहे। हमनी किताब में पढ़े के लिए पाली जे 1857 साल के जनता सिपाही विद्रोह बोल के जनता जाना जायला, उके है भारतवर्ष के आज़ादी के प्रथम पहला लड़ाई बोल के बोला जायला। কিন্তু उकर भी आगे 1855 साल में सिधु, कानू, चांद, भैरव चारू भाई, चारूজন भाई रहे, उ सबके अगुवादारी में, उ सबके नेतृत्व में একটা बहुत बड़ा विद्रोह ब्रिटिश सबके कापाई दिले, थर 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 ब्रिटिश सब के कापाई दिले। কিন্তু उकर बारे में असमिया भाषा में किताब आगे नहीं रहे। हमने কিন্তু किताब प्रकाश कर ली। हमने 1855 साल के हुल विद्रोह के बारे में सिधु, कानू, चांद, भैरव के नेतृत्व में 10,000 आदिवासी मन उस समय में कलकत्ता में रहे। हम ब्रिटिश भारत के राजधानी भागनादिही बस्ती से, सावताल परगना के भागनादिही बस्ती से हमने के आदिवासी मन एक बहुत बड़ा जुलूस निकलाले, बहुत बड़ा मिसिल निकलाले, प्रसेशन। ये प्रशासन के ऊपर दमन करके ब्रिटिश सब 10,000 आदिवासी के खत्म कर ले। उकर माঝে में हमने के सिधु, कानू, चांद, भैरव चारूজন भाई रहे, उ सब के खत्म कर ले। बोलले से पूरा बात नहीं होई, आरू बात रहे, उ सब बात भी आज बोले होई। की बात रहे जे सिधु, कानू, चांद, भैरव खाली मरद सबके यही सब हुल विद्रोह उलगुलान खाली मरद सबके नहीं रहे, महिला मन के भी रहे। महिला मन भी उस सब में शामिल होके अपन खून रहे देश के खातिर। ये देखा, मोर हाथ में फूलो मुर्मू, जानू मुर्मू के मूर्ति बनावा हुई है। फूलो मुर्मू, जानू मुर्मू भी चांद, भैरव, सिधु, कानू के बहिन रहे। उ सब भी একজন নাইখ, দুইজন নাইখ, केतना ब्रिटिश के, 21 जन ब्रिटिश के खत्म करके, उ सब ब्रिटिश के विरुद्ध में लड़ाई करके, अपन छाती के खून दे के उ सब भी शहीद हो गए। उ सब के बारे में भी हमने किताब निकलाली। देखा, এই কিতাব हमने निकलाली। মই আর সান্তনা শৰ্মা মোৰ পত্নী লাগে, हमने দুজন একটা किताब निकलाली। ছোট ছোট किताब লাগে। ছোট হলে से भी हमने একটা बात बताबोई जे कोनो आंदोलन, कोनो विद्रोह, चाहे हुल, चाहे उलगुलान, जितना विद्रोह, सब विद्रोह में मरद सबके साथों साथ बराबरी के हिसाब से महिला मन भी, हमने के माई मन, हमने के बहिन मन, हमने के बेटी मन, उ सब के भी मदददारी रहे, उ सब के भी भागीदारी रहे। देखा, फूलो मुर्मू, जानू मुर्मू और उ सब हमने के बहिन रहे, उ सब शहीद हो गए। उ सब के भी हमने पूजा करबो, वीरांगना सबके भी आज याद करबो। साथ साथ देखा, ये सब के बारे में थियोदर किस्कू रापास। थियोदर किस्कू रापास सावताल सबके सबसे बड़ा आदिवासी एक जन पंडित रहे, रामदयाल मुंडा माफिक पंडित रहे, मोर बाबा माफिक रहे, मोर बाप माफिक रहे, मोर घर में भी आसे रहे बहुत बार। थियोदर किस्कू रापास सबके एक किताब भी हमने निकलाली, जोन किताब में दूसरा बात के साथ साथ हड़प्पा मोहनजोदारो के बारे में भी लिखल है जे हड़प्पा मोहनजोदारो के बेटा बेटी लगे तहनी के आजा आजी सबके बनावा है यही हड़प्पा मोहनजोदारो और हुल के बारे में भी लिख के जाए है। और एक बात बताबो हुल के बारे में जे हुल सावताल मन के बेसी से बेसी भागीदारी रहे, কিন্তু खाली सावताल के नहीं खो, बेसु राउत बोल के একজন গোৱালা जाति के একজন बहुत बड़ा लीडर रहे, बहुत बड़ा अगुवादार रहे। बेसु राउत के भी सावताल परगना के भागनाडीही में ब्रिटिश सब फांसी दे के मार दिले। यही हुल विद्रोह के समय में, हुल विद्रोह में शामिल हवा के अपराध में बेसु राउत बोल के একজন গোৱালা के भी मार दिले। कामार सब, कर्मकार सब, जितना जितना जाति है झारखंड में, सब आदिवासी जाति मन কিন্তু वहाँ शामिल हो रहे। तो हमने यही सब के बात बताबो। और एक बात बताबो, गौरव में छाती फुलाई के बताई लगी जे ब्रिटिश सब की बात बोल के जाए है, हुल के बारे में बोल के जाए है। Although the revolt got crushed with a heavy hand, reportedly, one British army officer had said it was not war. They did not understand yielding. As long as their national drum beat, the whole party would stand and allow themselves to be shot down. Their arrows often killed our men, and so we had to fire on them as long as they stood. When their drums ceased, they would move off a quarter of a mile. Then their drums beat again, and they calmly stood till we came up and poured a few volleys into them. There was not a sepoy in the war who did not feel ashamed of himself. British सब लिख के जाए है जे सावताल मन आदिवासी मत इतना बहादुर रहे, इतना बहादुर रहे जे मौत के खातिर, मृत्यु के खातिर कोनो भय डर নাই रहे। ब्रिटिश सब बहुत लज्जित हो रहे हुल के दमन करा के बारे में। तहनी सबके जाना है बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा, धरती आबा बिरसा मुंडा के बारे में बेसी नहीं बताबई, কিন্তু हमनी एकलव्य से, एकलव्य प्रकाशन से हमने प्रकाश कर ली धरती आबा बिरसा मुंडा के बारे में। हमने के एकटा नाइखो, दुईटा नाइखो, बहुत किताब है और रबसन मुंडा के किताब है, कुमार राणा के किताब है, এখন विष्णुराज शर्मा भी একটা किताब बनाई रहे ओकर बारे में। কিন্তু আর একটা बात बताबो तो हमनी के बात होले जे खाली फिर बताबो जे खाली मरद मन के आंदोलन नाइखो, यही सब आंदोलन में बेसी से बेसी महिला मन भी शामिल हो रहे। और ठगी मुंडा बहुत बहुत महिला मन के बात बताबो, একটা दुटा बात बताबो, सुन लेबा सब कोई याद रखे लगी। माकी मुंडा के बारे में बताबो, बनकन मुंडा के पत्नी के बारे में बताबो, मांझिया मुंडा के पत्नी के बारे में बताबो, धुंधक मुंडा के पत्नी, ठिगी मुंडा, नागी मुंडा, लेबू मुंडा, लासाली मुंडा, संपी मुंडा, सबे कोई महिला मन रहे। मुंडा सबके उलगुलान में शामिल हो के उ सब भी शहीद हो गए। आज धरती आबा भगवान बिरसा मुंडा के साथो साथ हमनी सब महिला मन के भी याद करबो। हमनी याद करबो तेलंगा खाड़िया के भी। तेलंगा खाड़िया के साथ साथ रत्नी खाड़िया के भी याद करबो। मोर कॉलेज के एक साथी विद्युत बोरा, हम मोर कॉलेज के दो तीन जन छात्रों के साथ में लेके अभिजात भराली, साकलिन मुस्ताक, उ सबके मैं बोल रहे जे लिखे लगी। उ सब एक किताब बनाए रहे तेलंगा खाड़िया, रत्नी खाड़िया, उ सब भी यही देश के आज़ादी के खातिर शहीद हो जाए है। मोर कॉलेज के आरेकजन साथी महफूजा बेगम, इंदिरा बेगम के साथ मिलके एक किताब, पूरा किताब के नाम की रहे? नाम होले उलगुलान और हुल सब के महिला सब, उलगुलान हुल বিলাক और महिला বিলাক जौन सब शहीद हो जाए है, उ सब के बारे में बहुत बहुत बात है। सब बताए के लिए समय नहीं को, কিন্তু एक दुटा बात बताई के मैं आसाम में যাবই, आसाम के बारे में बताबই। बात होले जे कुमरा भीमू भी रामजी गढ़, कुमरा भीमू के बारे में एक बात बताबई जे कुमरा भीमू गढ़ सबके रहे, तेलंगाना से आसे करे आसाम के चाह बागान में काम कर रहे कुमरा भीमू। आसाम के चाह बागान के मजदूर रहे कुमरा भीमू। तेलंगाना में फिर जावा के पीछे में कुमरा भीमू के बाप भी यही देश के आज़ादी के खातिर शहीद हो जाए। कुमरा भीमू कितना भाषा, कितना फारसी में शिक्षित रहे, इंग्लिश में भी, तेलुगु में भी, असमिया में भी, बंगाली में भी। यही रकम कुमरा भीमू गौड़ जाति के शहीद हो जाए है। उ सबके भी हमनी याद करबो। और जितना जितना है ताना भगत के, हमनी ताना भगत आंदोलन के याद करबो। हमनी याद करबो बुधु भगत के, उड़ाव सबके। हमनी उ सबके साथ साथ रुनिया और जुनिया के भी याद करबो। रुनिया जुनिया उड़ांग सबके बेटी रहे और बुधु भगत के बेटी रहे। उ सब भी यही देश के आज़ादी के खातिर अपन छाती के खून दे के शहीद हो जाए के सब कोई के हमनी याद करबो रे। কিন্তু खाली इतना ही नहीं, मैं आसाम के बारे में बोले लगी। आसाम में मोर एक किताब है, मोर थेसिस है के, मोर गवेषणा ग्रंथ है के, असमिया जाति गठन प्रक्रिया के बारे में मैं लिखली। वहाँ उल्लेख है आसाम में जौन सब शहीद हो जाए है, दयाल पानिका के बारे में, मंगल कुरुकू के बारे में, रामशरण गोवाला के बारे में और आसाम के स्वाधीनता के आज़ादी के लड़ाई में गजराम कुर्मी, प्रताप गौड़, शंभुराम गौड़, मोहनांचल गौड़, जगमोहन गौड़, विदेशी कमार, अंसा भूया, राधु मुरा, गोविंद ताती, रामसाई तुरी, सुकु माझी, बगाई बाउरी, बाबूलाल कुमार, कितना कितना आदिवासी मन जेल में कैद रहे। यही देश के आज़ादी के खातिर कितना फाटक में जाए के बाध्य करा हुई है, उ सबके हमने याद करबो। কিন্তু याद करा के साथ साथ हमने बताबो जे आसाम में एक जन महिला हमने के याद रखे लगी जे मांगड़ी उड़ांग। मांगड़ी उड़ांग 1921 साल में ही देश के आज़ादी के खातिर झारखंड में नाइखो, आसाम में, आसाम के बेटी रहे, आसाम के आदिवासी के बेटी रहे मांगड़ी उड़ांग। ओके 3 दिन तक ब्रिटिश गुड़ा साहब थৈ के फुसलाई के ओके जिंदगी खत्म कर दिले। ওকে ৰক্ষিতা হিচাপে গণ্য কৰা হ'লেই। ওকৰ তিনিটা বেটা বেটি জন্ম হ'লেই, কিন্তু ব্ৰিটিছক চীনকে কাইৰকে লৈ গেলে। ওকে কোনো নাই দিলে, একটা বেটাকে একটা বেটিকে ৰাখকে বি নাই দিলে। আপন ছাতিকে দুধ বি পিয়াইকলে নাই পালে। এহি মহিলা ओ मद पी पी के मदपी हो गए। ओकर पीछे आज़ादी के लड़ाई में शामिल हो के ब्रिटिश के गोली में मर गए। हमने के माँ रकम, हमके बहिन रकम मांगरी उड़ांग आज हमने चेष्टा करके करके उके स्वाधीनता आंदोलन के लिस्ट में भी उके नाम लिखाली। हमने सुशील कुर्मी सर एक पहला किताब बनाई रहे। हम यही किताब से और थोड़ा बहुत जुग करके हमने एक किताब निकलाली। किताब के नाम होले की, किताब के नाम होले ब्रिटिश विरोधी शहीद आदिवासी के बेटी महिषी मुक्तिযোদ্ধা मांगरी उड़ांग। यही किताब में हमने देखाली जे ही देश के, आसाम के आज़ादी के लड़ाई में असमिया सब जितना जाति मन है, सब जाति के माঝে में आदिवासी के एक बेटी मांगरी उड़ाव पहला पहला शहीद हो जाए है। उके যদি याद में नहीं रखबो, उके যদি बात नहीं बताबो, के कर बात बताबो बता? मांगरी उड़ांग के नाम बताबो, उके पूजा करबो, वीरांगना बोल के मानबो। हमनी मांगरी उड़ांग खाली একজন নাই খ, और केतना केतना मांगरी उड़ांग है, सब कोई के बारे में उद्धार करे लगी। मैं एक लेखा लेख रही आदिवासी छात्र संस्था के यही सुभेनिर में, अमरज्योति सुरीन के संपादना में प्रकाश हुई है ऐसे 4 बছर आगे। हुआ मैं एक लेखा लिखली, किंतु ओकर साथ साथ लिख पढ़े के पाली अमरज्योति सुरीन के संपादना में प्रकाशित यही सुभेनिर में प्रभात पानिकार के एक लेखन। प्रभात पानिकार के लेखन में पढ़े के पाली जे दुर्गी भूमिज बोल के और एक जन हमनी के बहिन भी शहीद हो जाए है। साथ साथ खबर करके उस्मान गनी महाशय आतारी खात के उदालगुड़ी जिला के उस्मान गनी के एक लेखल मोके भेजाले प्रभात पानिका। और हमनी मैं किरण ताती, संजय ताती से शुरू करके हमने के भूमि सार, आनंद भूमि सार के साथ में लेके हमनी पहुँचली उदालगुड़ी के आतारी खात बागान में। प्रभात पानिका, अबीर आज़ाद, कमाल आज़ाद सब के साथ में लेके, सब बूढ़ा बूढ़ी सबके हाकाई के मीटिंग करके हम निकलाली जे खाली मांगरी उड़ांग नाइको, हमने के are एक जन बहिन दुर्गी भूमिज भी यही देश के आज़ादी के खातिर लड़ाई करके शहीद हो गए। और जेम्स फ्रेजर बोल के एक ब्रिटिश साहब ओकर जिंदगी बर्बाद कर दिले। ओकर 3 3टा बेटा बेटी जन्म हो रहे, लव कुश और एक बेटी भी रहे बेबी बोल के। उ सबके बात हमने प्रकाश कर ली, किताब भी निकलाली। एक दुईटा ना, बहुत किताब और इलेक्ट्रॉनिक मीडिया में भी हमने प्रकाश कर ली। और आज प्रतिष्ठा हो जाए है जे हमने के दुर्गी भूमि, हमने के बहिन भी देश के आज़ादी के खातिर अपन छाती के खून दे दिले। কিন্তু खाली महिला भी नहीं खय, महिला के हमने बहुत गुरुत्व दिबই। साथ साथ हमने यहीटा भी याद करबই जे are है हमने के खत्म नहीं जाए है, खत्म हो नहीं जाए है हमने के लिस्ट। कृष्ण मुंडा के बारे में भी बताबोई। मोर हाथ में एक फाइल है, देखा, फाइल में कितना कितना तथ्य, कितना कितना दलील दस्तावेज संग्रह कर ली। खाली पूरा के पूरा फाइल है कृष्ण मुंडा के बारे में। कृष्ण मुंडा के रहे? विल्फ्रेड तपनो साहब पहला पहला लिख रहे। हमनी ऊकर पीछे में फुलबाड़ी बागान में भी गेली। मोर साथ मोर पत्नी सांत्वना शर्मा भी गेले। हमनी फुलबाड़ी बागान में लाइन में जाए के बूढ़ा बूढ़ी सब कोई के हकाई के हमने मीटिंग कर ली। मीटिंग में देखे के पाली जे 1916 साल में वही फुलबाड़ी बागान में वही एलाका के जार्मान इभांजेलिकल लुथारन गिरजा के एक पेस्टर रहे कृष्णचंद मुंडा। कृष्णचंद मुंडा के साथ बिरसा मुंडा के भी बंधुत्व रहे। बिरसा मुंडा के उलगुलान में आसाम में, आसाम से चंदा संग्रह करके हुआ दिले कृष्णचंद मुंडा। कृष्णचंद मुंडा ब्रिटिश सबके विरुद्ध में साथों साथ हाट बाजार के शोषण के विरुद्ध में खड़ा हो जाए है। और हुआ फुलबाड़ी बागान में 1916 साल के कोनो एक दिन में ब्रिटिश सब सब कोई के सामने में ओके फांसी करके खत्म कर दिले। ओकर बारे में कोनो हमनी नहीं पाली, কিন্তু এটা এখন সংগ্রহ करके একটা बहुत बड़ा हमनी प्रकाश करबই बोल के, একটা बहुत बड़ा किताब বানাবই बोल के हमनी संग्रह करली। बहुत जल्दी से हमनी একটা किताब বানাবই, দেখাবই যে आसाम के आज़ादी के खातिर खाली एकेজন शहीद हवा के, एकेজন फांसी देवा के बारे में हमने इतना दिन जाने के लिए पढ़ली। ओता होले कुशल कुंवर, जोरहाट जेल में मोर जनता जाघा, जोरहाट जेल में फांसी दे के मारा होले कुशल कुंवर। किन्तु कुशल कुंवर के साथ साथ, कुशल कुंवर के आगे 1942 साल में कुशल कुंवर के फांसी हुई है। उकर आगे 1916 साल में यही आसाम में एकজন आदिवासी ख्रिस्टियान पेस्टर GL गिरजा के ख्रिस्टसन मुंडा शहीद हो जाए के, उकर बारे में भी हमने किताब लिखबई, बनाबई। एकलव्य से सारा दुनिया के देखाबई जे आसाम में ख्रिस्टसन मुंडा भी शहीद हो जाए है। खाली ख्रिस्टसन मुंडा ही नहीं खो। बेजा बावड़ी के बारे में भी बताबो। यही किताब भी हमने प्रकाश करली। हमने के आगे भी साक्षीराम महातो महाशय একটা किताब, একটা ছোট ছোট किताब, ছোট ছোট लिख रहे। हमने ছোট ছোট, ছোট বড় सब कोई संग्रह करके हमने একটা किताब बना ली। आसाम के आदिवासी शहीद, आसाम के आज़ादी के आदिवासी शहीद बेजा बावड़ी। बेजा बावड़ी के बारे में भी एक बात बताबो। खाली बेजा बावड़ी शहीद नहीं हो जाए, शहीद हवा के साथ साथ उकर बीबी, उकर पत्नी विद्यावती बावड़ी। जोरहाट जेल में बेजा बावड़ी मर जाए है। फांसी देवा नहीं हो है, मर जाए है। आत्मसमर्पण नहीं कर रहे, আপোচ नहीं कर रहे, मर जाए है। কিন্তু साथ साथ उकर उकर पत्नी विद्यावती बावड़ी भी सिलचर जेल में बंदी रहे। उ सबके बेटा लीला बावड़ी भी आज़ादी के लड़ाई के একজন सैनिक रहे। एकेटा परियाल के माँ, बाप और बेटा सब कोई एके समय में दूसरा दूसरा जेल में बंदी रहे। वो सब बेजा बावड़ी के यदि याद नहीं करबो, काके करबो, बता? यही देश के स्वाधीनता के खातिर अपन खून के, अपन छाती के खून दे गए बेजा बावड़ी के भी हमने याद करबो। और बेजा बावड़ी के साथ साथ हमनी बताबो तो हमनी के तेहलू के बात बारे में। तेहलू, तेहलू बोल के सुने के पाली, কিন্তু कोनो नहीं जानली। रबसन मुंडा महाशय झारखंडी आदिवासी संग्राम परिषद के जाय रहे, उखा बागान में संग्रह करे के लिए चेष्टा कर रहे। हमने भी जाय रही, मोर साथ में मोर साथी सब भी जाय रहे। हमनी जाय रही उखा बागान में और हमनी जौन रकम हमनी जेम्स फ्रेजार के खुजे खुज के बाहिर कर ली, हमने निकला ली, दुर्गी भूमिज के शोषणकारी जेम्स फ्रेजार के हमनी जौन रकम निकला ली, वही रकम हमनी, केटा बाजिছে? কেটা বাজিছে? हमनी वही रकम हमनी, केटा बाजिছে? हमने निकला ली अलेक्जेंडर बेटी साहब के। हाँ, अलेक्जेंडर बेटी साहब के हमने निकला ली। अलेक्जेंडर बेटी कौन रहे? हमने के टहलू के माई रहे। टहलू के रहे? टहलू उखा बागान के একজন मजदूर रहे। তাত চা না, ডাঙৰ ঘৰটোত সোমাই। अलेक्जेंडर बेटी के একজন ब्रिटिश साहब रहे। यही ब्रिटिश साहब वही समय में मोहनदास करमचंद गांधी আছে रहे गोलाघाट में। फरकाटिंग में एक बहुत बड़ा मीटिंग हो रहे। गोलाघाट के पास में एक रेल स्टेशन रहे। यही स्टेशन के बगल में एक बहुत बड़ा मीटिंग हो रहे। সময়টো চাই দিয়া না। यही मीटिंग में दूसरा दूसरा जितना बागान है, बागान से चल जाए है जौन सब, उ सब के माझे में उखा बागान के एक पियन रहे। पियन के नाम तेहलू बन के हमने इतना दिन जान ली और कोनो नहीं जान ली। किंतु हमने যখন যাই रही उखा बागान में, उखा बागान के रामकृष्ण रॉय बोल के একজন আহে, बेंगोली है के, उके साथ भेंट करके, बरदोले सर है तेजपुर में, बरदोले सर के साथ करके हमने तेहलू के बारे में बहुत बहुत तथ्य हमने संग्रह कर ली और हमने जाने के लिए पारली जे उखा बागान में तेहलू सरदार बोल के जौन रहे, तेहलू सरदार, तेहलू ताती रहे। यही तेहलू के बारे में श्रीकांत माहातो, विनोदनी थिएटर के श्रीकांत माहातो मोर बंधु भी आहे। यही श्रीकांत माहातो भी एक नाटक बनाए रहे। ये सब कोई हमने संग्रह कर ली और तेहलू सरदार के बारे में हमने और एक किताब निकलाबो। यही किताब में हमने देखाबो जे तेहलू सरदार भी ब्रिटिश सबके विरुद्ध में संग्राम करा के पीछे उके मार देवा हुई है। बेटी साहब একজন ब्रिटिश साहब रहे। এটা नाटक लिख रहे श्रीकांत माहातो विनोदिनी थिएटर के। यही किताब भी, नाटक भी निकलाबो। यही नाटकটা विनोदिनी थिएटर मंचस्थ भी कर रहे। কিন্তু हमने बहुत बड़ा हिसाब से এখন उकर बारे में लिखे के बहुत किताब संग्रह कर रही। चंद्र कुमार আগরওয়ালা बोल के একজন रहे। चंद्र कुमार আগরওয়ালা के असमिया बोल के একটা अखबार रहे, একটা खबर कागज रहे। वहाँ बहुत दिन तेहलू के बारे में प्रकाश हुई है। तेहलू के मृत्यु के पीछे में तेहलू के कौन रकम मार मार के मार देवा होले। जोनता उखा में जोनता मेन रास्ता रहे, तहनी भी हुआ गेले से देखे के लिए पाबा। मैं जाई रही मोर साथी सबके साथ में लेके। मैं देखे के लिए पाली, अपन आँख से देखे के लिए पाली जे उखा बागान के ऑफिस के सामने से कितना दूर चेचराई के ले जाए के पीट पीट के, मार मार के तेहलू सरदार ताती के मार देवा होले। उकर खून के दाम हमनी पाइक लगी कोनो नहीं पाली। हमनी अलेक्जेंडर बेटी साहब मर गए, किंतु हमनी दीमापुर में जहाँ उके कबर देवा होए, हुआ भी हमनी जाए के देखे देखली जे हमनी के अपन एक जन के मार देवा होले। उके हमनी याद राखबो। तेहलू। তেওঁলোকে কোনো নাম, কোনো উপাধি, কোনো নাই জানে। আজ हमने जाने के पारली। हमने सब कोई के बताबो, तेहलू ताती सरदार रहे और तेहलू के बारे में, तेहलू इतना विख्यात हो रहे अपन समय में जे चित्तरंजन दास बोल के भारतवर्ष के आज़ादी के लड़ाई के একজন बहुत बड़ा लीडर रहे। চিত্তৰঞ্জন দাস के দুটা अखबार, দুটা খবৰ কাগজ, দুটা মেগাজিন প্ৰকাশ কৰে ওই সময় में। একটা रहे लिबर्टी, একটা रहे फॉरवर्ड। এই फॉरवर्ड अखबार के संपादकीय स्तंभ में तेहलू के बारे में कितना लिखा होले, कितना लिखा होले। इंग्लिश में लिखा होले, बंगाली में लिखा होले, असमिया में भी लिखा होले। असमिया पत्रिका में, चंद्र कुमार আগরওয়ালা में। हमनी कोनो নাই জানি, কোনো নাই জানি, কোনো নাই। কেন, কোন कारण से हमनी নাই জানি? हमनी सब भूल गेली, हमनी के भुलाई देवा হয় है। कोन कारण से हमनी भुलाई যাবই? हमनी नहीं भूलबই। और यही खातिर हमनी तेहलू सरदार के बारे में भी हमनी लिखबই। तेहलू सरदार के एक मूर्ति बनाबोई। कहाँ बनाबोई? जौन जगह में एक कुटकुड़ा गছ में बांध के, पीट पीट के तेहलू सरदार के मार देवा होले, वही जगह में हमनी तेहलू सरदार, तेहलू ताती के मूर्ति बनाबोई। हमनी सब कोई के देखाबोई जे हमनी के माझे से, आसाम के आदिवासी से माझे से अनपढ़ बोल के जौन सबके बोला हुई है, जौन सबके शिक्षित नाइखो बोल के बोला हुई है, गरीब बोल के बोला हुई है, अपमान करा हुई है, बेइज्जत करा हुई है, उ सबके माঝে से निकलाय के इतना इतना आदमी मर गए, सब कोई के हमने याद करबोई। हमने चंद्र कुमार अगरवाला के असमिया में जौन जेकर बारे में लिखा हुई है, वही तेहलू सरदार के प्रतिष्ठा करबोई, मूर्ति बनाबोई। आसाम में महात्मा, ही किताब में भी लिखल है, महात्मा गांधी के फरकाटिंग सफर के बारे में हुआ जौन जौन के बारे में लिखा हुई है, यही तेहलू सरदार बरदोलई सार भी लेख है। उ सब के बारे में हमनी बहुत बहुत जल्दी हमनी किताब बनाबोई। और हमनी शुभन बरदोलै सर, शुभन बरदोलै जौन सब लिखे, शुभन बरदोलै के से संग्रह करके, रामकृष्ण रॉय से संग्रह करके, हुआ जाए के बूढ़ा बूढ़ा, बूढ़ा बूढ़ी, मजदूर सबके साथ बात करके हमनी ओकर बारे में संग्रह कर ली। किंतु इतना ही नहीं को, हमनी के आरू आहे, आरू आहे। हमनी बताई रही, यही किताब ता देखा। किताब हमनी एक बार प्रकाश नहीं करली, हमनी दो तीन बार प्रकाश करली। यही पहला बार हमनी प्रकाश करली बांकुरु सावड़ा के बारे में। हमने किताब के नाम दिली ब्रिटिश विरोधी मुक्ति रण के, आज़ादी के लड़ाई के, श्रेणी संग्राम के पहला शहीद बोल के नाम दिली बांकुरु सावड़ा के। हमने जखन छोट रही, छोटो से हमने सुने के पाली बांकुरु सावड़ा ना बांकुरु उड़ाव, একজন के नाम सुने के पाली और कोनो सुने के नहीं पाली, यही इतना पाली। কিন্তু हमनी मैं भी যাই रही और मोर একজন ছাত্র भी रहे और मुरमुरिया चाह बागान के स्कूल के এখন प्रधान शिक्षक भी रहे, किरण कुमार ताती। किरण कुमार ताती के बोल रही जे किरण, तहनी सबके जाए लगी, चंतक बागान में जाई रही, अनुसंधान करे लगी। किरण साथी चल गेले। किरण साथी, किरण के साथ पिसाई सावड़ा, मुरमुरिया चाह बागान के सावड़ा लाइन के, हमनी के असम मजदूरी श्रमिक यूनियन के संगठन के सदस्य किरण ताती, झारखंडी आदिवासी संग्राम परिषद के साथ जड़ित, ये सब जाए रहे। एके बार नाइखो, दुए बार नाइखो, 10 बছर में हमनी 20-30 बार जाए रही। मैं भी जाए रही। हुआ बनो सावड़ा के साथ हमनी भेंट कर रही। बनो सावड़ा, कार्तिक सावड़ा, सुरेश कंध, कितना कितना है, सब कोई के साथ बात करके हमनी बांकुरु सावड़ के कहानी कहानी ता निकला ली। बनो सावड़ा এখন बहुत बुढ़ा हो जाए है, 80 বছর से भी बेसी। কিন্তু बनो सावड़ा सब जान है, सब कोई अपन आँख से देखे पाली बहुत बছर आगे में। कौन साल में? 1946 साल के 18 सितंबर में बांकुरु सावड़ा के संतक बागान में अपन सब मजदूर के खातिर रेशन दाबी करा के समय में, रेशन और साथ साथ जितना सब पावना है, पावना सब दाबी करा के समय में, वही बागान के मजदूर सब के अगुवादारी करा के अपराध में वही बागान के मैनेजर, ब्रिटिश मैनेजर खत्म করে দিলে। ক্রিজ একটা তরোয়াল মাফিক একটা চাকু চালাইকে খতম করে দিলে। কি নাম রহে? কি নাম রহে? বন সাউড়াকে हमनी जिज्ञासा করে रही। बन सावड़ा हमनी के बोल रहे जे वार्नल साहब रहे, वार्नल साहब। वार्नल साहब तो हमनी इंटरनेट में खुजली, कोनो वार्नल नाये पाली। हमनी बानानता बदली करके करके, इंटरनेट में अनुसंधान करके करके हमनी वार्नार একজন পালি। কোন वार्नार के पाली? रोजर ले हेंडरसन वार्नार। हमने रोजर ले हेंडरसन वार्नार के इंटरनेट में खुश खुश के उकर बेटा सबके साथ যোগাযোগ करली। उकर बेटा के भी नाम, একটা बेटा के नाम होले रोजर वार्नार, একটা बेटा के नाम होले चार्ल्स वार्नार, उकर पत्नी के नाम रहे पामेला वार्नार। सबके खुश के पाली, उ सबके साथ बात करके इंटरनेट में फोटो सब मंगाली और हमनी। मैं, मोर पत्नी संताना शर्मा भी रहे, बंधु सबके साथ में लेके हमनी जाई रही। दीपक रफीक रहमा अहमद भी रहे। उ सबके साथ में लेके हमनी पहुँचली। ओएनजीसी के एक कब्रस्तान है नाजीरा में, वही कब्रस्तान में हमनी पहुँचली और हुआ हमनी देखे के पाली रोजार लेन हेंडरसन वार्नर के कबर, जोन মানুষটা हमनी के रही বীর बांकुड़ू सावड़ा के खत्म कर दिली। यही बांकुड़ू सावड़ा उड़ीसा के गजपति जिला से आसे रहे बोल के हमनी के बंधु किरण ताती के बोलली। हमनी पिसाई सावड़ा के बोलली, तोहनी के जायक लगी रे, तोहनी के उड़ीसा जायक लगी रे, गजपति जिला जायक लगी रे, तोहनी के पारला के मेंडी जायक लगी रे, तोहनी के देकुसाई बस्ती खुज खुज के निकलाइक लगी रे। देकुसाई बस्ती से आसे रहे बांकुड़ू सावड़ा। उ सब चल गेले, उ सब चल गेले। असम मजूरी श्रमिक यूनियन के हमनी के बंधु सब चल गेले। झारखंडी आदिवासी संग्राम परिषद दी गेले। उ सब जाई रहे, उ सब उड़ीसा में जाई करे बरहमपुर से, पारला केमेंडी से देकुसाई बस्ती में पहुंच गेले रे। वहाँ जाए के उ सब बंधु सबके, गांव के, बस्ती के सब कोई के निकला ले। देखा, फोटो देखा, हमनी के किताब देखा। उ सब वही गांव में मीटिंग कर ले। वही गांव के सब कोई सबे कांदिब आरंभ कर दिले जे हमनी के बस्ती के মানুষ रहे बांकुड़ू सावड़ा, हमनी के अपन परियाल के रहे, आसाम में चल जाए के आसाम में शहीद हो गए। उकर परियाल के सब कोई के साथ, भुट्टू भूमि के, भुट्टू सावड़ा के साथ सब कोई के हमने निकलाली, सब कोई के साथ हमने संपर्क करली। हमने के इच्छा है একটা फिल्म बनाबो रे, हमने একটা सिनेमा बनाबो रे, हमने अपन वीरांगना के बारे में एक একটা सिनेमा बनाबो रे, दुर्गी भूमिज के बारे में। এখন डॉक्टर अरूपा पतंगिया একটা কাহিনী बनाए रहे, একটা उपन्यास। हमने के इच्छा है दुर्गी भूमिज के बारे में भी একটা सिनेमा बनाबो रे, बांकुड़ू सावड़ा के बारे में একটা सिनेमा बनाबो रे। हमनी के वीरांगना मांगरी उड़ांग के बारे में बनाबो रे, हमनी बांकुड़ू सावड़ा के बारे में बनाबो रे। एक একটা सिनेमा माफी কাহিনী रे। राष्ट्रीय शहीद बोल के घोषणा करे के लिए हमनी दाबी करी। कौन कारण से? बिरसा मुंडा खाली झारखंड के नहीं लगे, सारा भारतवर्ष के आज़ादी के खातिर शहीद हो रहे। वही खातिर हमनी के बिरसा बांकुड़ू सावड़ा भी आसाम के हवा के पीछे भी उड़ीसा के भी रहे। उड़ीसा के गजपति जिला के एक सावड़ा आदमी रहे। उ যদি শহীদ হৈ যায় হে, हमनी के खातिर शहीद हो যায় হে। उके हमनी शहीद যদি नहीं मानाबই, उके যদি राष्ट्रीय शहीद नहीं बनाए के लिए पारबई, तबे हमनी के जिंदगी के कोनो कीमत नहीं खे रे। उ सबके बारे में बहुत सिनेमा बनाए के लगी। खाली उकर बारे में नहीं खो, अर्जुन घाटुआ के बारे में भी बताबई। अर्जुन घाटुआर शहीद नहीं हो रहे, ठीक रहे, किंतु अर्जुन घाटुआर भी यही देश के आज़ादी के खातिर जेल में जाए रहे। जेल में कितना दिन रहे? डिब्रू दरंग चाह बागान के একজন मजदूर रहे, किंतु देश के आज़ादी के लड़ाई में समय देश के आज़ादी के समय देश के आज़ादी के लड़ाई में शामिल होके उ सब भी जेल में जाए है। कितना कितना आदमी, हमने के आदमी मन जेल में जाए है। सब कोई के याद करे के लगी, सब कोई के बारे में बताए के लगी जे একজন নাইখ, দুইজন নাইখ, হাজারে হাজারে आदमी मन। मैं चांदपुर के बारे में बताबई, सारगुला 110 के बारे में बताबई जे बराक उपत्यका के सरगोला बोल के एक जगह है। सरगोला उपत्यका और लंगाई उपत्यका के 3000 4000 श्रमिक, वो सब रविदास रहे, वो सब रोहिदास रहे, छामार बोल के जाना जायला। वो सब में आजकल हमने छामार शब्द व्यवहार नहीं करबई। 3000 नाइख, 6000 रविदास रोहिदास, जौन सबके छामार बोल के वही समय में बेइज्जत करा हो रहे, उ सब चारगुला से वहाँ की हो रहे? लंगाई में एक चाह के बागान में, একটা बागान में की रहे, तो हमने के बताबो। बहुत दुख के बात है कि रे हमने के जौन माफिक दुर्गी के ब्रिटिश साहब हमने के दुर्गी बहिन के जिंदगी तक खत्म कर ले, फ्रेजर साहब खत्म कर ले। जौन माफिक हमने के बहिन मांगरी उड़ांग के जिंदगी तक खत्म कर ले तीन तीन जन ब्रिटिश साहब, वही माफिक एक बागान है, खड़ियाल बोल के एक बागान है बराक उपत्यका में। वही बागान में इतना दुख के बात की बताबो तोहनी के, एक बेटी, आदिवासी बेटी, बेटीটাকে একজন ব্ৰিটিছ চাহাব বেইজ্জত কৰে के खोजत है, কিন্তু वही घटना में बाधा दे रहे वही हमनी के बहिन ताके बाप ता। उकर पीछे ब्रिटिश साहब ता वही मजदूर ताके खत्म कर दिले, गोली करके खत्म कर दिले। उकर पीछे में खड़ियाल बागान के मजदूर सब हजार के हिसाब में प्रतिवाद में। प्रतिवाद शुरू कर दिले, खड़ा हो गेलै लड़ाई के मैदान में प्रतिवाद करे के लिए। ओकर पीछे साथे साथ सारगुला से एक्सोडास शुरू हो जाए है। सारगुला से हजार हजार, 6000 मजदूर मन, आदिवासी मजदूर मन अपन जगह तक, चाहे झारखंड, चाहे उत्तर प्रदेश, चाहे बिहार, अपन अपन जगह में, अपन घर में, अपन देश में लौट जाए के लिए शुरू कर दे है। ब्रिटिश सब उ सबके दमन करे के लिए गोली चलाए के, लाठी चलाए के कितना कोशिश कर रहे, किंतु हमनी के आदिवासी मन इतना बहादुरी के साथ में लड़ाई करके अपन घर में लौट गए। सारा सारा भारतवर्ष काप उठले। सारा भारतवर्ष के इतिहास में छाती के खून से लिखा होले चांदपुर 110 के बारे में। हमनी कोनो नहीं जानी, हमनिए जाने के लिए नहीं पारली। आसाम के इतिहास में कोनो लेखल नहीं ख, কিন্তু भारतवर्ष के इतिहास पढ़ले से हमनी जाने के लिए पारबई जे चांदपुर 110, हजार हजार मजदूर मन के, आदिवासी मन के अपन देश में जावा के, लौट के जावा के इतिहास। हमनी के जोरहाट में भी दकलंगिया में कितना प्रतिवाद हुई है ब्रिटिश जमाना में, हमनी नहीं जानी। हमनी के जगह जगह में तेलंगा सब भी अपन जगह में लौट जावा के खातिर कितना प्रतिवाद करे, हमनी कोनो नहीं जानी। चंतक बागान में 1921 साल में भी प्रतिवाद करा हुए है, हमनी नहीं जानी। हमनी একটা বাগান আহে, চিয়াজুলি বলকে একটা বাগান আহে, সিয়াজুলি বলকে একটা বাগান में ছোট একটা ছুয়া জৌরি বলকে, জৌরি ब्रिटिश साहब सब 12-13 বছর के छुआ उके मार मार के खत्म कर दिले। उकर बारे में हमनी नहीं जानी। जाने के लगी रे हमनी के अपन सब शहीद के बारे में, जाने के लगी रे जोन सब अपन छाती के खून दे के यही देश के आज़ादी छीन के ले आइन है। उ सबके याद में रखे के लगी रे। वही खातिर हमनी आइज सब कोई के आज याद करबई। हमनी की करबई जे यही देश जोन सबके खून से आज़ादी हमनी पाली, उ सब कोई के हमनी मैं आज तहनी के सबके बतावा मोर संभव নাই খ, समय भी নাই খ এক নম্বর, আর দুই নম্বর হলে সব कोई हमनी नाये जानी। এখন भी मोर विश्वास है कि जे आसाम के बागान बागान में, बस्ती बस्ती में, जहाँ आदिवासी मन है, सब जगह में यही रकम इतना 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 वीरत्व के কাহিনী सब जगह में हेके रे, কিন্তু কোনো লেখল নাই খ। हमनी যখন बांकुरु सावरा के কাহিনী খুঁজেকলে हमनी शिवसागर जेल में যাই रही, तहनी বিশ্বাস নাই করবা, शिवसागर जेहेल के जनता रिकॉर्ड আহে, 18 सितंबर 1946 साल में घटना घटे। 17 सितंबर तक वही खाता में सब कोई आहे, 19 सितंबर में भी सब कोई आहे, কিন্তু একদিন के जनता रिकॉर्ड हमनी के 60 জন, একজন দুইজন নাই খ, 60 জন हमनी के अपन आदिवासी, 30 জন চাওৰা, 30 জন दूसरा जाति के बंदी करा हुई है 18 सितंबर 1946 साल में। কিন্তু उ सब के बारे में कोनो নাই খৰে। জেহেল के खाता বহিছে কেহ उ सब ले गेले, खत्म कर दिले। हमनी के बांकुरु सावरा के जनता घटना जोरहाट कोर्ट में, जोरहाट कछारी में उकर বিচার चल रहे, कोनो নাই পালি এখন তো। কিন্তু हमनी খুঁজবই, हमनी খুঁজ খুঁজ के निकलाबই। जौन रकम 1979 साल में जोरहाट के नज़दीक, देरगांव के नज़दीक चकलाटिंग बागान में जौन रकम हिया 10 জন मालिक पक्ष के खत्म हो जाए है मजदूर के ऊपर अत्याचार करा के विरुद्ध में, वही रकम कितना कितना घटना घट रहे, कितना हमनी के कसु बिल में हमनी के शहीद हो जाए है, हमनी के खुबांग बागान में कितना शहीद हो जाए है। इतना इतना शहीदी के इतिहास से भरा आसाम के आदिवासी मन। मैं बोलबई कितना समय है, कितना समय है देखबई, समय कितना है, সময়টা দেখবই। কিন্তু মই এতনা বলবই খতম কৰাকে ৰাখে में যে आसाम में जे आदिवासी मन আহে, প্ৰায় 1 करोड़ আহে, 80 लाख से 1 करोड़। घड़ीটা कहाँ है? 80 लाख से 1 करोड़ आदिवासी मन जे आसाम में আহে, বিনামূলীয়া से নাই বসবাস কৰি रहे। आसाम में जितना आदिवासी रहे, अपन आसाम के आदिवासी मन, चाह के बागान में काम करो या आदिवासी मन, खून के दाम से यहाँ बाच रहे। खून के दाम से, पसीना से, खून से उ सब हियाँ बसवास के अधिकार अर्जन কৰি रहे। 200 বছर हो रहे। কিন্তু बहुत गहरा दुख के बात है कि जे आज भी केहो केहो আহে राजनैतिक नेता, केहो केहो जातीय संगठन के लीडर मन भी আহে, जौन सब बोल रहे খিলঞ্জীয়া নাইখ बोल के। बहुत दुख के बात है के जे आदिवासी मन इतना दिन। আসামে বসবাস কৰাৰ পিছে ভি 200 বছৰ আসামে তেল আহে আৰু কি আহে? তেল আহে, চাহ আহে। তেলটো বেছি দিন हमनी তেল हमनी नहीं পাবই। जमीन के नीचे जोनता तेल आहे, खत्म हो जाए एक दिन। आज बागजान में आগুন জ্বল रहे, দপ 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 আগুন জ্বল रहे। বেছি দিন हमनी তেল नहीं পাবই, তেল খতম হৈ যায়, জৈৱ ইন্ধন ৰহে। কিন্তু চাহ বাগান, চাহ উদ্যোগ একটা উদ্যোগ আহে। सारा दुनिया में हमनी वैदेशिक मुद्रा कहाँ से पाई रही? चाह के बागान के चाह से। कहाँ से चाह पाली हमनी? हमनी चाह पाली चाह के बागान के मजदूर के खून पसीना से। কিন্তু এতনা के पीछे भी 200 বছৰ हिया रहा, 200 বছৰ हिया रहा के पीछे भी हिया আদিবাসী মন চাহ জনগোষ্ঠী বলা যায় হে। কেহ কেহ বলে চাহ জনগোষ্ঠী, মোৰ কিন্তু পচন্দ নাই খৰে। চাহ জনগোষ্ঠী শব্দটা মোৰ পচন্দ নাই লাগে ৰে। কোন কাৰণ সে যে ধান খেতি কৰিলে সে ধান জাতি নাই হয় ৰে, সৰিয়হ খেতি কৰিলে সে সৰিয়হ খেতি নাই হয় ৰে, তেল কেৰ পুং মে কাম কৰিলে তেল জাতি নাই বনি ৰে। চাহ কেৰ বাগান একটা লেভেল মাফিক নাই বাতাইক লাগি, নাই মাৰেক লাগি, লেভেল তা কপাল মে নাই লাগাইক লাগি। चाह के बागान के मजदूर के बेटा डॉक्टर भी तो होइक पारी, कोनो समय में इंजीनियर भी तो होइक पारी, भारतवर्ष के प्रेसिडेंट भी तो होइक पारी, प्रधानमंत्री भी तो होइक पारी, सब कोई के बराबर भी तो होइक पारी। মোৰ এই পচন্দ নাই লাগে ৰে চাহ জনগোষ্ঠী। চাহ জনগোষ্ঠী, आदिवासी बहुत बड़ा महत्वपूर्ण है के यही देश के आज़ादी के जन सब यादगार आहे, सब स्मृति से जुड़ा हुआ है के। মই বলবই যে आसाम में जौन सब आदिवासी मन यहाँ बसोबास कर रहे, उ सब के रही जल, जमीन, जंगल के ऊपर जनता हक এটা 200 বছर के भी नहीं खड़े, 5000 बछर के हेके, 5000 बछर के हेके बोल के। मैं कौन कारण से बोलली? यही कारण से बोलली जे दिमा हसाओ जिला में एक जगह है। यही जगह में हमने 5000 पुराना पत्थर के बहुत हथियार पाली। यही 5000 दाऊजाली हादिंग बोल के एक जगह है, उकर बारे में सारा दुनिया के पंडित मन এখন बातचीत कर रहे। सारा दुनिया के पंडित मन के बहुत बड़ा एकाडेमिक किताब प्रकाश करा हुई है। हुआ की लेखल है के? लेखल है के जे दक्षिण पूर्व एशिया से मुंडा मन के आजा আজি सब मुंडा मन के, सावताल मन के, वही समय मुंडा नहीं बोला जाए है, वही समय सावताल भी नहीं बोला হয় है, खेरवार জন सब, অষ্ট্ৰিক মূলীয় জন सब 5000 বছर आगे प्रव्रजन कर रहे और आसाम से झारखंड तक जाए रहे। वही समय के हथियार मन पत्थर से बनवा हुआ आज भी पावा जाए है। और सारा दुनिया के एंथ्रोपोलॉजिस्ट मन, आर्कियोलॉजिस्ट मन, लिंगुइस्ट मन, एग्रीकालचारेल जोन सब साइंटिस्ट हैं के सब कोई, बोटानिकल पर्सन सब, जूलॉजिकल पर्सन सब, जियोलॉजिकल पर्सन सब, सब कोई एकमत हो जाए है जे दाउजाली हादिंग में पुराना 5000 बछर के जोन सब ध्वंसावशेष पावा जाए है, मुंडा मन के साथ, खेरवार मन के साथ, आदिवासी मन के साथ मिला जुला है के बोल के। और आसाम के असमिया जनता भाषा, মোৰ যিটো মাতৃভাষা অসমীয়া, মোৰ এই পবিত্ৰ মাতৃভাষা, চিৰ চেনেহী মোৰ ভাষা জননী, এই ভাষা সম্পৰ্কে চবতকৈ মহান যিজন গৱেষক ডক্টৰ বাণীকান্ত কাকতি, উকৰ জনতা सबसे বিখ্যাত জনতা কিতাপ है के কিতাপটা হলে Assamese, Its Formation and Development। উকৰ গুৰু ৰহে ডক্টৰ সুনীতি কুমাৰ চেটাৰ্জী। डॉक्टर सुनीति कुमार चैटर्जी बंगाली भाषा के उत्स के बारे में गवेषणा करके डॉक्टरी डिग्री पाली। सारा दुनिया में पंडित बोल के माना जाए है डॉक्टर सुनीति कुमार चैटर्जी के भाषाविद हिसाब से। डॉक्टर सुनीति कुमार चैटर्जी भी देखाली जे बांग्ला भाषा के जनता अधस्तर हमनी बताबो जे हमनी के एक बिल्डिंग के जनता नीचे के जनता भेटी बुनियाद, बांग्ला भाषा के बुनियाद में भी ऑस्ट्रिक भाषा मिला जुला है के, ऑस्ट्रिक भाषा के बरंगनी है के, गुहारी अवदान है के। और उकर शिष्य डॉक्टर बाणीकांत काकती भी देखाले जे असमिया भाषा के बुनियाद में भी सावताली भाषा, मुंडारी भाषा के बहुत प्रभाव है के। असमिया जनता गुहारी शब्द मुंडारी में भी है আহে। অসমীয়া জনতা আলি শব্দ, পথাৰৰ আলি, অসমীয়া যোনটো জগৰ বুলি শব্দ, অসমীয়া যিটো বলীয়া বতীয়া বুলি শব্দ, অসমীয়া যোনটো একা চেকা বুলি শব্দ, হাজাৰে হাজাৰ শব্দ আহে অসমীয়া ভাষা মে। आदिवासी मन के भाषा से मिला जुला है के। आदिवासी से भाषा से हमनी হয়তো পালি বা আদিবাসী से আদিবাসী সব হয়তো हमनी के भाषा से লিলে, মানে हमनी के একটা ঐতিহাসিক সম্পর্ক आहे। এই खातिर आसाम के जमीन में, आसाम के जल, जंगल, जमीन के साथ आदिवासी मन के जनता संपर्क खून पसीना से जुड़ा हुआ संपर्क है के। उकर साथ इतना इतना शहीद के, इतना इतना शहीद के, इतना इतना त्याग, इतना खून पसीना से सारा आसाम के हमनी बोल रही जे चाह के बागान के जनता लाल रंग। हमनी যখন চাহ পানী খায়, চাহ পানী के লালটা চাহ পাতাটা দেখলে হৰা है के সেউজীয়া, কিন্তু চাহ পাতাটা যখন हमनी चाह बनाए, लाल हो जाए है। वही माफिक आसाम के जमीन में भी लाल खून है के। आदिवासी के आज़ादी के लड़ाई में, चाह के बागान के अधिकार के बारे में, चाह के बागान के मजूरी के बारे में आज सारा जितना संगठन है के, तहनी के सब संगठन के दाबी হলে 350 টকা দেখ লাগি। 350 টকা নাই পায়। 350 टका, कम से कम 350 टका पाइक लगी बोल के हमने के माननीय प्रधानमंत्री भी बोल रहे। आसाम में नाए पाले, 167 टका पाई रही। कितना कम, बहुत कम है के रे। एतवार के मजूरी नाए पाई रही, देख लगी रे। जमीन के म्यादी पत्ता पाइक लगी नहीं रे हेरे, देख लगी। इतना शहीद मन हवा के पीछे में भी धरती आबा बिरसा मुंडा, तेलेंगा खाड़िया, रत्नी खाड़िया, बुधु भगत, रुनिया जुनिया, सिद्धू कानू, शान भैरव, फुलो मुर्मू, जानू मुर्मू, हमनी के रानी शिरोमणि, हमनी के सुहार विद्रोह के रघुनाथ महतो, हमनी के बांकुरु सावरा, हमनी के मांगरी उड़ाव, दुर्गी भूमिज, बेजा बावरी, अर्जुन घाटवार, हमनी के इतना इतना शहीद हुआ के पीछे भी, आज़ादी के 70 बছर के पीछे भी कोनो নাই পাওয়াটা ঠিক নাই খরে। এই खातिर मैं इतना बताबोई जे हमनी बागान बागान में, बस्ती बस्ती में इतना और जितना शहीद है, जितना ही देश के खातिर खून देवा है के, सब कोई के हमनी खूज के निकलाइक लगी रे। सब कोई के वीर वीरांगना बोल के प्रतिष्ठा करे के लगी रे। हमनी खून से जनता अधिकार, हमने के खून के दाम से पावा जनता अधिकार, এই अधिकार प्रतिष्ठा करे के लगी रे। बराबर के अधिकार, इज्जत के अधिकार। खाली मांगरी उज्जत, मांगरी उड़ाও इज्जत নাই পালে এই রকম নাই খ। हमनी के बेलतला में की हो जाए, तहनी के याद আহে। हमनी के আর একটা বহিন अब बेइज्जत हो जाए है। এই बेइज्जत खत्म करे के लगी, इज्जत देख लगी, इज्जत पाइक लगी, बराबरी इज्जत, সমান অধিকাৰ, সমান সন্মান লৈ বাচিব লাগিব অসমৰ আদিবাসী। আৰু মই আশা কৰোঁ যে সেয়া অসমীয়াসকলে সন্মানেৰে সৈতে আদায় দিব। আমি সকলোৱে সমান সন্মানেৰে সৈতে ইয়াত বাচি থাকিব পাৰিম। খতম কৰাকে আগে মই মোৰ বাটা লাগে, মোৰ পত্নী সান্তনা শৰ্মা ইয়াত এই মুহূৰ্তত নাই। মই তিনিটা মোৰ বেটা, আদিবাসীকে বেটা ৰহে, ও সবকে মা বাপ মৰি গেলেই। এখন हमनी মোর সান্তনা শর্মাকে বেটা, এই চেনে পূজৰ শৰ্মাকে বল, জোহাৰ বল, জোহাৰ। আর হ্যাঁ, জোহার। এইটা हमनी के বেটা লাগে, নাম বাতা। নমস্কাৰ, মোৰ নাম আদৰ পূজা। আদৰ পূজাৰ শৰ্মা, হেপা পূজাৰ শৰ্মা। आदिवासी के बेटा रहे, এখন हमनी के बेटा हो ही जाए है। यही रकम होइक लगी। सब कोई के अपन बेटा हिसाब से, बेटी हिसाब से, भाई हिसाब से, बहिन हिसाब से, आयो हिसाब से, आबा हिसाब से हमनी যদি লেক পারবো যোন দিন, তখন আসামটা বহুত সুন্দর হয়ে যায় রে, ভারতবর্ষ বহুত সুন্দর হয়ে যায় रे। हमनी सब कोई के बराबरी, समान सम्मान और समान अधिकार के बुनियाद में একটা নতুন দেশ बनाबो रे। यही देश बनाए के लिए सब कोई के सहयोग खुजके मोर बात खत्म करली। मोर आयो आबा सब, मोर भाई बहिन सब, मोर बेटा बेटी सब, जोहार, सब कोई के जोहार। গান গান কেটে মই ভাবিছোঁ যে মই 1 ঘণ্টা সময় প্ৰায় হৈছে, 1 ঘণ্টা সময় ক'লোঁ। ইয়াতে আমাৰ বন্ধুসকলে বিভিন্ন ৰকম মন্তব্য কৰিছে। সেই গোটেইখিনি চাবলৈ মোৰ পৰা নাই, কথা কৈ আছিলোঁ, অলপ আৱেগিকো হৈ গ'লোঁ চাগে, মাফ কৰিব। আচলতে ভিতৰৰ পৰা কৈছোঁ মনৰ আৰু যিটো বিশ্বাস কৰোঁ সেইখিনি কথা কৈছোঁ, সেইকাৰণেই চাগে। যি নহওক লাগিলে, আপোনালোকে যদি কিবা মোক সোধে, কিবা যদি কয়, মই হেৰি কৰিব পাৰিম, অকণমান ক'ব পাৰিম চাগে। মই এইটোৱে কথা ক'ব বিচাৰোঁ সামৰণিত যে একটা दूसरा प्रसंग में যাবই। প্ৰসংগ এটা হ'লে যে কোন কাৰণ চে মই চাদ্ৰী মে বল দি। মই জানো যে মোৰ ভুল হৈ গৈছে কথাখিনি কওঁতে, হয়তো ব্যাকৰণিকভাৱে মই হয়তো শুদ্ধ চাদ্ৰী নাই কোৱা, আপোনালোকে কোৱা ভাষাটোৰ লগত হয়তো মোৰ মিলাও নাই, কিন্তু মই তথাপি কৈছোঁ। কি কাৰণে জানেনে? সন্মান প্ৰদৰ্শন কৰিবৰ কাৰণে। মোৰ মাতৃভাষা অসমীয়া। পিছে কি অসুবিধা যদি মই আদিবাসীসকলৰ, অসমৰ প্ৰায় 1 কোটি মানুহৰ, অসমৰ মুঠ জনসংখ্যাৰ এক চতুৰ্থাংশ মানুহৰ ভাষাত কথা কোৱাৰ যদি চেষ্টা কৰোঁ, মোৰ ভুলো যদি হৈ যায়, মই জানো যে আপোনালোকে মোক মাফ কৰি দিব। এইকাৰণেই মাফ কৰিব যে এটা সন্মান প্ৰদৰ্শনৰ বিনম্ৰ চেষ্টাৰ বাহিৰে তাত একো নাই। আৰু এটা কাৰণে আপোনালোকে মোক মাফ কৰিব, সেইটো হ'ল মই বিশ্বাস কৰোঁ যে আদিবাসীসকলৰ যিবিলাক ভাষা, মুণ্ডাৰী ভাষা কেতনা পুৰণা है के कम से कम 5000 बछर के पुराना है के। हड़प्पा मोहनजोदारो कितना पुराना है के कम से कम 5600, 6000 बछर के पुराना सभ्यता, सारा दुनिया के पुराना सभ्यता। তেনেকুৱা সভ্যতাৰ বেটা বেটি, নাতি নাতিনী হয় অসমৰ আদিবাসীসকল বা ভাৰতবৰ্ষৰ আদিবাসীসকল। তেওঁলোকৰ ভাষাটোওতো পুৰণি। মোক থিয়ডৰ কিস্কু ৰাপা চাহাবে কৈছিলে, মই ক'ব পাহৰি গ'লোঁ। থিয়ডৰ কিস্কু চাহাবৰ দেউতাক আছিলে ৰুবেন কিস্কু ৰাপাজ। ৰুবেন কিস্কু ৰাপাজে প্ৰথম বিশ্বযুদ্ধত যুঁজিছিলে আৰু ৰুবেন কিস্কু ৰাপাজেই আৰ কেৰ শ্বেয়াৰ চাহাবৰ হাৰমাছ ভিলেজ বোলা কিতাপখন অৰিজিনেল ইংৰাজীৰ পৰা চাওতালী ভাষালৈ অনুবাদ কৰিছিলে। সেই কিতাপখনত হুল বিদ্ৰোহৰ বিষয়ে লিখা আছে। আৰু আজি আপোনালোকক জনাবলৈ পাই বৰ ভাল পাইছোঁ যে হাৰমাছ ভিলেজখন পাবলৈ নাই আজিকালি। আৰ কেইন ষ্টেন চাহাবে হুল বিদ্ৰোহৰ বিষয়ে লিখা এখন উপন্যাস, তেওঁ আছিল তেতিয়া চাওতাল পৰগনাৰ উপায়ুক্ত আছিলে। তেওঁ লিখি যোৱা কিতাপখন চাওতালী ভাষালৈ অনুবাদ কৰিছিলে ৰুবেন কিস্কু ৰাপাজে, মহাপণ্ডিত থিয়ডৰ কিস্কু ৰাপাজৰ দেউতাক। সেই কিতাপখন আমি অলপতে পাই যাম আৰু হাৰমাছ ভিলেজ আমি অসমীয়ালৈ অনুবাদ কৰিম, যাতে হুল বিদ্ৰোহৰ সম্পৰ্কত আমি পোনপটীয়াকৈ জানিব পাৰোঁ। তেনেকুৱা পুৰণি চাওতালী ভাষা, যি ভাষাত কোৱা হৈছে যে হৰপ্পা মহেঞ্জোদাৰোৰ লিপিটো কিজানি আদিবাসীসকলৰহে লিপি, সেই তেনেকুৱা এটা ভাষা আমি আজি কিয় হেৰুৱাম? মই দেখুৱাইছোঁ 1921 চনৰ লোকপিয়ল বিশ্লেষণ কৰি। 1921 চনৰ লোকপিয়লত কি কথা আছে জানে? 1921 চনৰ লোকপিয়লত আছে, অসমত কোনো লিংগুৱা ফ্ৰাংকা নাই। 1921 চনৰ লোকপিয়লত মোলান চাহাবে লিখিছে বা তাৰ আগত সকলো মই লোকপিয়ল আয়ুক্তজনৰ নামটো এইমাত্ৰ মনত পেলাব পৰা নাই, মোৰ ওচৰত আছে, মই আপোনালোকক দি দিম। তাত লিখা আছে, আসাম মে কোনো লিংগুৱা ফ্ৰাংক নাইখ। आसाम में ब्रह्मपुत्र उपत्यका में लेखल है, 1921 साल के लोकपियल रिपोर्ट में, ब्रह्मपुत्र उपत्यका में असमिया और साद्री समान समान है के। कुली बात बोले बोला बोल के লেখা হয় হে। কুলি বাট আৰু অসমীয়া বোলে সমান সমান আৰু বৰাক উপত্যকাত বোলে বেংগলী, তিনিটা ভাষা অসমত চলে আৰু কোনো উমৈহতীয়া ভাষা নাই। অৰ্থাৎ 1921 চনলৈকে চাদ্ৰী বুলি কওক, কুলি বাট বুলি কৈছিলে, ভুলকৈ কৈছিলে। আৰু মুণ্ডাৰী, চাওতালী, গড় ভাষা, পৰ্যাবিলাকৰ কুই ভাষা, এই ভাষাবিলাক আছিলে অসমৰ এক তৃতীয়াংশ মানুহৰ ভাষা। আজি হয়তো কিবা কাৰণত, কিবা ৰাজনৈতিক ধৰণে, মই নাজানো কি ধৰণে, এই ভাষাবিলাক আজি নিশ্চিহ্ন হৈছে। কিন্তু মই ভাবোঁ, মই এজন ভাষাৰ ছাত্ৰ হয়, অসমীয়া মোৰ মাতৃভাষা, মোৰ প্ৰিয়তম ভাষা অসমীয়া। মই অসমীয়া জাতীয় অভিধানৰ প্ৰধান সম্পাদক। আমি এটা জাতীয় অভিধানৰ দলে আমি ইয়াত কাম কৰি আছোঁ, আপোনালোকে গম পায়। জাতীয় বিদ্যালয়বিলাক চলি আছে, জাতীয় অভিধান, জাতীয় ইতিহাসৰ কাম চলি আছে। কিন্তু মই ভাবোঁ যে প্ৰত্যেকৰে মাতৃভাষা সমানে গুৰুত্বপূৰ্ণ আৰু সেইবাবে মই ক'ব বিচাৰোঁ যে চাদ্ৰী ভাষাও গুৰুত্বপূৰ্ণ, মুণ্ডাৰী ভাষাও গুৰুত্বপূৰ্ণ, চাওতালী ভাষাও গুৰুত্বপূৰ্ণ, গড় ভাষাও গুৰুত্বপূৰ্ণ, কুই ভাষা গুৰুত্বপূৰ্ণ, ওৰাওসকলৰ কুৰুখ ভাষা গুৰুত্বপূৰ্ণ। চাওতালীসকলৰ চাওতালী ভাষাৰ কাৰণে পণ্ডিত ৰঘুনাথ মুৰ্মু মহাশয়ে যি আলচিকি লিপি উলিয়াই গৈছিলে, গুৰুত্বপূৰ্ণ। তোলাংচিকি যি লিপিটো উলিওৱা হৈছে, কুৰুখ ভাষাৰ কাৰণে গুৰুত্বপূৰ্ণ। দ্ৰাবিড়মূলীয় ভাষাবিলাক গুৰুত্বপূৰ্ণ, পৰ্জা ভাষা গুৰুত্বপূৰ্ণ, কুৰ্মালী ভাষা গুৰুত্বপূৰ্ণ, তাঁতীসকলৰ উৰিয়া ভাষা গুৰুত্বপূৰ্ণ। অসমত থকা আদিবাসীসকলৰ প্ৰত্যেকটো ভাষা গুৰুত্বপূৰ্ণ। 1000 মানুহেও যদি কয় গুৰুত্বপূৰ্ণ, কেৱল গুৰুত্বপূৰ্ণ নহয়, সমান মৰ্যাদা হ'ব লাগিব। অসমীয়া ভাষা মোৰ কাৰণে পৃথিৱীৰ প্ৰিয়তম ভাষা। সেই ভাষা মই কোনো কাৰণত সেই ভাষাক লৈ আপোচ কৰিব নোৱাৰোঁ। সেই ভাষাৰ ওপৰত দমন মই কেতিয়াও সহ্য কৰিব নোৱাৰোঁ। কিন্তু একেটা কাৰণতে আদিবাসী ভাষাসকলৰ প্ৰতিও মোৰ সমান সন্মান আছে। মই ভাবোঁ, মোৰ প্ৰিয় মাতৃভাষা অসমীয়া তেতিয়া প্ৰস্ফুটিত হ'ব, তেতিয়া সি পূৰ্ণ বিকশিত হ'ব, যেতিয়া আদিবাসীসকলৰ ভাষা অসমৰ আন সকলো আদিবাসী ভাষাই যেতিয়া সমান বিকশিত হ'ব। অসমৰ নিপীড়িত মানুহৰ প্ৰত্যেকটো ভাষা, মিয়াসকলৰ ভাষা, চিলেটী ভাষা, মৈমনচিঙীয়া ভাষা, দেউৰী ভাষা, বড়ো ভাষা, মিচিং ভাষা, প্ৰত্যেকটো ভাষাৰ কাৰণে, টাই ভাষা, প্ৰত্যেকটো ভাষাৰ কাৰণে সমান সন্মান আৰু সমান মৰ্যাদা যেতিয়া আমি দিব পাৰিম, অসমীয়া ভাষাৰ অকণমানো লোকচান নহয়, অসমীয়া ভাষা বিকশিত হ'ব। প্ৰত্যেকটো ঝুমুৰ যেতিয়া অসমীয়া ভাষালৈ অনুবাদ হ'ব, ডমকচ নাচৰ গীতবোৰ যেতিয়া অনুবাদ হ'ব, সেইটো যেতিয়া অসমীয়া ভাষীসকলে শিকিব, অসমীয়া ভাষীসকলে কেৱল চাহ বাগিচাৰ মানুহে বৰগীত গোৱাটোতে আনন্দ পালে নহ'ব, চাহ বাগিচাৰ মানুহে ভাওনা কৰাটোতে, দশাৱতাৰ নৃত্য নচাটোতেই আনন্দিত হ'লে নহ'ব। কি হ'ব লাগিব? সেই দিনটোলৈ আমি বাট চাম, যিদিনা ইতিহাসৰ মঞ্চত অসমীয়া মানুহে সমানে সমানে দমকচো নাচিব, কাঠি নাচো নাচিব, ঝুমুৰ যেতিয়া নাচিব, যেতিয়া চহৰাই পৰৱ পাতিব, যেতিয়া বাহা পাতিব, যেতিয়া অসমৰ ঘৰে ঘৰে বাহা আৰু চাৰহুল যেতিয়া তাৰ গীত মাতবিলাক ৰজন জনাব, তেতিয়া আমি এটা অত্যন্ত শক্তিশালী, মহত্তৰ, বৃহত্তৰ অসমীয়া জাতি হ'ব পাৰিম। কিন্তু সেই অসমীয়া জাতি গঢ়াৰ এইটো পূৰ্বচৰ্ত হ'ব নোৱাৰে যে বাকী জাতিবিলাকে নিজৰ অস্তিত্ব বিলীন কৰি দিব। কোনেও কাৰো অস্তিত্ব বিলীন কৰিব নালাগে। আমি কিন্তু বন্ধাকবি তত্ত্বত বিশ্বাস নকৰোঁ। বহুতে বন্ধাকবি আৰু পিঁয়াজৰ কথা কৈ আমাক বৰ ভয় খুৱায়, বৰ ভয় খুৱায়। বোলে আদিবাসী আঁতৰি গ'লে, বোলে মিয়া আঁতৰি গ'লে, বোলে বঙালী আঁতৰি গ'লে, বোলে নেপালী আঁতৰি গ'লে, বোলে তেওঁলোকে কৈ থাকে অসমীয়া জাতিটো শেষ হৈ যাব, বোলে অসমীয়া জাতিটো বন্ধাকবিৰ নিচিনা। তেওঁলোকে বৰ ভয় খুৱায় যে পিঁয়াজৰ নিচিনা শেষত গৈ একো নাথাকিব। আমাৰ হাঁহি উঠে যে সামান্য বিদ্যায়তনিক ধাৰণা থাকিলেও তেওঁলোকে জানিলেহেঁতেন যে বন্ধাকবি তত্ত্ব নচলে জাতি গঠনৰ, পিঁয়াজৰ তত্ত্ব নচলে, চালাডৰ তত্ত্ব। চালাড যেতিয়া আমি খাওঁ, চালাডত বন্ধাকবি থাকে, চালাডত বিলাহী থাকে, চালাডত আদা থাকে, চালাডত ধনিয়া পাত থাকে, চালাডত পালেং শাক থাকে, চালাডত ভিন্ন ভিন্ন পাচলিৰ সৈতে আমি চালাড কৰোঁ। কিন্তু চালাড যেতিয়া খাই থাকোঁ, প্ৰত্যেকটো পাচলিৰ সোৱাদ অটুট থাকে। তেনেকুৱা এক বৃহত্তৰ আৰু মহত্তৰ অসমৰ কথা আমি কৈছোঁ, য'ত আদিবাসীসকল আৰু অসমৰ জনজাতিসকল, অসমৰ সংখ্যালঘুসকল অসমীয়া ৰাইজৰ সৈতে সমান মৰ্যাদাপ্ৰাপ্ত হৈ এটা মহত্তৰ আৰু ভিন্ন ধৰণৰ অসমীয়া জাতি, দাদাগিৰিৰ অসমীয়া জাতি নহয়, প্ৰভুত্বৰ আৰু দাসত্বৰ অসমীয়া জাতি নহয়, হত্যাকাণ্ডৰ দ্বাৰা নিৰ্মিত অসমীয়া জাতি নহয়, ভয় ভাবুকিৰ ওপৰত প্ৰতিষ্ঠিত অসমীয়া জাতি নহয়, সমান সন্মান আৰু সমান অধিকাৰৰ ওপৰত নিৰ্মিত এক নতুন অৰ্থৰ গণতান্ত্ৰিক, নতুন গণতান্ত্ৰিক অসম। সেই নতুন গণতান্ত্ৰিক অসমে, ফেডাৰেল অসমে, সকলো জাতিৰ স্বায়ত্ত শাসনৰ ওপৰত আধাৰিত ফেডাৰেল অসমে, যিসকলে অনুসূচীকৰণ বিচাৰি আছে, আদিবাসী চাহ জনগোষ্ঠী বুলিও কোনো কোনোৱে ক'ব খোজে, মৰাণ মটকসকলৰ সৈতে, টাই আহোমসকলৰ সৈতে, চুতীয়াসকলৰ সৈতে, কোচ ৰাজবংশীসকলৰ সৈতে অনুসূচীকৰণটো পাবই লাগে। তেওঁলোকে আত্মনিৰ্ধাৰণৰ অধিকাৰো পাব লাগে। নিজৰ ভৱিষ্যত নিৰ্ণয় কৰাৰ অধিকাৰ, নিজৰ মাতৃভাষাত কথা কোৱাৰ অধিকাৰ, নিজৰ মাতৃভাষাত প্ৰাথমিক পৰ্যায়লৈকে নহয়, দৰকাৰ হ'লে সৰ্বোচ্চ পৰ্যায়লৈকে শিক্ষাৰ অধিকাৰ। তাৰ দ্বাৰা অসমীয়া ক্ষতিগ্ৰস্ত নহয়। অসমীয়াক ক্ষতিগ্ৰস্ত কৰিছে ইংৰাজী মনস্ক পাশ্চাত্যৰ দাসত্বত আবদ্ধ অসমীয়া মধ্যশ্ৰেণীহে হানি কৰিছে। অসমীয়া ভাষা যদি কোনোবাই আজিলৈকে বচাই আছে, অসমীয়া ভাষা যদি আজি সংখ্যাগৰিষ্ঠৰ ভাষা হৈ আছে, মই খোলাখুলিকৈ ক'ব বিচাৰোঁ যে আদিবাসীসকলৰ কাৰণে। অসমীয়া ভাষা যদি আজি সংখ্যাগৰিষ্ঠৰ ভাষা হৈ আছে, সংখ্যালঘু মুছলমানসকলৰ কাৰণে, জনজাতিসকলৰ কাৰণে। তেওঁলোকে অসমীয়া ভাষাক মাতৃভাষা বুলি গ্ৰহণ কৰিছে বাবেহে অসমীয়া ভাষা আজি সংখ্যাগুৰুৰ ভাষাত পৰিণত হৈ আছে। কিন্তু অসমীয়া মধ্যবিত্তই অসমীয়া ভাষাৰ প্ৰতি, অসম সাহিত্য সভাৰ নেতৃত্বকে ধৰি, কালিৰ কথা কওঁ, কালি তাৰিখটো কি আছিলে? ৰঞ্জিত বৰপূজাৰীৰ মৃত্যুৰ তাৰিখ আছিলে। ৰঞ্জিত বৰপূজাৰী কোন আছিলে? অসমীয়া ভাষাৰ কাৰণে শ্বহীদী বৰণ কৰা কটন কলেজৰ সুকুমৰ ফুল কুমলীয়া ছাত্ৰ। 60 বছৰ পাৰ হৈ গ'ল কালি, গন্তি কৰি কৰি 60 বছৰ। অসম সাহিত্য সভাই 60 বছৰ জুৰি অসমীয়া ভাষাৰ কাৰণে শ্বহীদী বৰণ কৰা ৰঞ্জিত বৰপূজাৰী ঘৰলৈ উলিয়াবলৈ তেওঁলোকৰ কেন্দ্ৰীয় নেতৃত্বই এধানিমান সময় উলিয়াব নোৱাৰিলে। অসমীয়া ভাষাৰ কাৰণে শ্বহীদী বৰণ কৰা গিৰীশ দেউৰী আৰু মিনেশ্বৰ দাধৰাৰ ঘৰলৈ সময় উলিয়াব নোৱাৰিলে 60 বছৰে। দেউৰীৰ কাৰণে নেকি কোনোবাই সুধিছে? মিনেশ্বৰ দাধৰা, জমিৰা গোহাঁই গাঁৱৰ আহোম কাৰণে নেকি কোনোবাই সুধিছে? সূৰ্য বৰাৰ ঘৰলৈ 60 বছৰ অসম সাহিত্য সভাৰ নেতৃত্ব যাব নোৱাৰিলে। আচৰিত কথা, যাব নোৱাৰিলে 60 বছৰে। মফিজুদ্দিন আহমেদ, নগাঁৱৰ মুছলমান ল'ৰা, 60 বছৰ অসম সাহিত্য সভাৰ কোনো গৈ নাপালে, এখন কাগজো দি নাপালে। শিশিৰ নাগ বোলা বঙালী ল'ৰাজন, নগাঁৱৰ, অসমীয়া ভাষাৰ কাৰণে মৃত্যুবৰণ কৰা, গৈ নাপালে অসম সাহিত্য সভা। হাইলাকান্দিৰ 11জন কাছাৰী মুছলমান, এজন মণিপুৰী, অসমীয়া ভাষাৰ কাৰণে মৃত্যুবৰণ কৰা, অসম সাহিত্য সভাৰ নেতৃত্বই গৈ নাপালে। তাক উগ্ৰ জাতীয়তাবাদ বুলি কয়। উগ্ৰ জাতীয়তাবাদেৰে জাতি গঠন কৰিব নোৱাৰি। উগ্ৰ জাতীয়তাবাদেৰে জাতি গঠন কৰিব নোৱাৰি। 100তকৈ বেছি বাঙালী মানুহক হত্যা কৰা হ'ল 1960 চনত। তেনেকৈ জাতি গঠন নহয়। আজি অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তত, সেয়া বড়োলেণ্ডতে হওক বা বাকী অসমতে হওক, ভিন্ন জাতিৰ ওপৰত চলি থকা প্ৰভুত্ব আৰু দাসত্বৰ সম্পৰ্কৰ অৱসান ঘটাই সমান সন্মানেৰে চাদ্ৰী ভাষা, মুণ্ডাৰী ভাষা, কুৰুক ভাষা, চাওতালী ভাষা, কুই ভাষা, গড় ভাষা, কুৰ্মালী ভাষা, উৰিয়া ভাষা, সকলো ভাষা পূৰ্ণ প্ৰস্ফুটিত হওক, পূৰ্ণ বিকশিত হওক। পাঠ্যপুথি ওলাওক, ইতিহাস ৰচিত হওক। অনাতাঁৰ কেন্দ্ৰবিলাকে সময় দিয়ক এই ভাষাবিলাকৰ কাৰণে। দূৰদৰ্শন কেন্দ্ৰই নিৰ্ধাৰিত সময় দিয়ক আৰু এই সময়ৰে আমি পূৰ্ণ প্ৰস্ফুটিত সহযোগিতা, সন্মান, অধিকাৰেৰে এখন নতুন অসম গঢ়ি তুলিম গণতান্ত্ৰিক। সেই আশাৰে মই মোৰ বক্তব্য সামৰণি মাৰিছোঁ। আৰু সামৰণি মাৰোঁতে পুনৰবাৰ তিলকা মাঝি বাবা, সিধু কানু চান ভৈৰৱ, বেচু ৰাউত আৰু মোৰ দুইজনী ভনী ফুল মুৰ্মু আৰু জানু মুৰ্মু, ৰত্না খাৰীয়া, তিলকা মাঝিৰ পৰা আৰম্ভ কৰি এই যে সকলোবিলাক শ্বহীদ, প্ৰত্যেকজন শ্বহীদলৈ মোৰ অন্তৰৰ শ্ৰদ্ধা নিবেদন কৰি মোৰ আয়ো আবা চবকে, মোৰ ভাই বহিন চবকে, মোৰ বেটা বেটি চবকে মোৰ জহাৰ জনাইকে মোৰ বাত খতম কৰিলি। জোহাৰ ৰে, জোহাৰ চবকে।